बाबूजी आज हित कुटुम लोग आवता लोग नु। हाँ आवता बा लोग हित कुटुम। कोनो बात हो का? ना बाबूजी कोनो बात नहीं खे। ये सोचत रहनी है कि हित कुटुम लोग आवता लोग तो जैती डेरनी बाजारवा पर जाके तनी नर नाश्ता ले ले आई और कोनो बात नहीं रलख। ए सुन, हमरा भी ज्यादा फालतू बात मत बतिया। तोरा के हम कहनी है नाश्ता पानी लियावे ला कि तू नाश्ता पानी लियावे के बात करत रे। जौन हितवा हमनी के दुआरिया पावता वो हमनी के दुआरी पर नाश्ता पानी करे लायक बा कि ओकरा के हम नाश्ता पानी कराई? हमनी के बानी अमीर आदमी है, वो बाटे गरीब आदमी, वो हमनी के गोर के धुन में लागी कि ओकरा के हम नाश्ता पानी कराई? हमरा से ज्यादा फालतू वही बतीबे न तो ठीक नहीं होता। जहाँ बारे चुपचाप रह। चल हंसार नाश्ता पानी खियावे। प्रणाम। हाँ प्रणाम प्रणाम। माई बैठी बैठी बैठी। हाँ हाँ बैठा था बैठा था। का भाई जी काहेला दोनों बाप बेटा हाला गुला कैले बानी लोग? का रउआ से कहीं जी रउए चलते तो हमरा घर में कितना दिन से कुकरहट होता आ 10-15 दिन में हो सके नु तो हमरा घर में रउए चलते लाशो गिरी, समझ जाई। ए भाई जी हम कौन ऐसा गलती कर दिले बानी कि हमरा ऊपर इतना बड़का रउआ इंजाम लगावत नहीं? सुनी ने रउआ गलती नहीं, हर गलती नहीं की कैले, रउआ बहुत बड़ा गलती कैले बानी। ई बताई कि शादी ब्याह के रउआ हमनी से बात कर लेनी आ चुपचाप घरे बैठल बानी तो घरे बैठला से रउआ अपना बेटिया के बियाह कर ले, हमसे बताई नहीं हमरा के? दान दहेज के बातचीत कैनी है ही ने आ झूठो के हमरा के बीच में फंसा के रख ले बानी। नइखे शादी बियाह करे के हमरा घर में तो रउआ सीधा कह दी कि हम अपना बेटी के बियाह रउआ घर में नहीं करम तो हम अपन बेटा के बियाह कर देम। कहूँ हमरा ला 50 गो राह दुआर खुला बा, ऐसे रउआ काहे करत हनी? ए भाई जी हम कहाँ कुछो करत हनी। अब रउआ कौन दान दहेज के बातचीत करत है हमरा तो कुछो समझ में नहीं खे आवत। जहिया हम रउआ लड़का के देखा देखी करे आ रही वही दिन रउआ कहनी कि दहेज में हमरा 50,000 रुपया एगो गोलेम्बर गाड़ी चाहिए तो हम साकार लेनी। अब रउआ कौन दान दहेज के बातचीत करत है हमरा समझ में तो नहीं खे आवत। ए जी सुनी, ई बात हमरा और मानत है कि जहिया हमरा लड़का के रउआ देखा देखी करे आ रही वो दिन हम 50,000 रुपया आ गोलेम्बर गाड़ी हम साकार लेनी। लेकिन वो दिन हम तनी पीले खैले रही आ पीला खैला के सुर में गोलेम्बर गाड़ी या 50,000 रुपया हम साकार लेनी। लेकिन ई दान दहेज फाइनल नहीं खे भइल। 5 लाख रुपया बुलेट गाड़ी या सोना के सिकरी दे हम तब हम अपन बेटा के बियाह करम रउआ घर में, आ नहीं तो शादी बियाह नहीं हुई। बात समझ जे। ए भाई जी ऐसे रउआ काहे बतियावत तनी? हमरा जितना दान दहेज देवे खातिर सकान रहे उतना हम साकार लेनी। अब रउआ कहत है कि 5 लाख रुपया बुलेट गाड़ी चाहिए। अब बताई कि हम कहाँ से देवे पाए? दिन उतरे से पहले रउआ कहती हमरा के ये सब बात तो हम वही घड़ी रउआ के जवाब दे देती कि ये जी हमरा ये सब सकान नहीं खे। अब बताई कि दिन उतर गल बाटे, हम साटा बयाना सब कर दिले बानी आ तब रउआ कहते कि 5 लाख रुपया बुलेट गाड़ी हमरा चाहिए। बताई कि हम कहाँ से देवे पाए? हम गरीब आदमी बानी, अकेले कमाए वाला आदमी बानी, हमरा आगे पीछे केहू साथी संगाती नहीं खे। जे करे के बा से हमरे करे के बा आ तब रउआ हमरा साथे ऐसे करतानी और ऊपर से कहतानी कि रउआ इतना दान दहेज नहीं दे हम तो हम अपन बेटा के शादी रउआ घर में नहीं करम। बताई कि रउआ अगर जे सदिया नहीं करम तो हमारे समाज में का इज्जत रह जाए? रउए बताई। ये तो बात सुनी हमर बेटी तो हमर बेटी मर जाए। रउआ ऐसे हमरा साथे मत करी, हम रउआ आगे हाथ जोड़तानी। ए जी सुनी, 50,000 रुपया गोलेम्बर गाड़ी में कि अपन बेटा के बियाह कर दीजिए तनी हमरा के बताई ने। इतना तो जरा झोपड़ी है ओकरा इतना मिलत है, हम तो मोहल्ले ठोक देले बानी। बुझाता कि 50,000 रुपया गोलेम्बर गाड़ी में हम अपन बेटा के बियाह कर दे। हम 5 लाख रुपया बुलेट गाड़ी रउआ देवे के होके तो रउआ यहाँ बैठ या नहीं तो उठ के जाएंगे जैसे। ठीक बा भाई जी हम जाते हैं रउआ दुआरी पर से, लेकिन हमरा साथे ऐसा ही करे के रहे तो रउआ पहले ही काहे नहीं कहनी? अब बताई कि रउआ शादी तोड़ देनी, हमार गांव समाज में का इज्जत रह गई? रउआ बताई हमरा के। ये बात सुन के हमर बेटी मर जाई, जब हमार बेटी मर जाई तो हमनी के जी के का करब? हमनी के जी के का करब? रउआ ये शादी तोड़ के बुझ जाई कि हमर घर उजाड़ देनी, हमर घर उजाड़ देनी। आज बात के रउआ साबित कर देनी कि अमीर के आगे गरीब के कोई वैल्यू नहीं। ठीक बटे हम जाते रउआ दुआरी पर से।